अभी कोन कहिस पैसा देबे कि? ब्लॉग के पैसा बहान देबे के। इतना झूठ। मारथा चल बाजू वाला भाग ले। I am sorry. देख, सब्सक्राइब। एकदम लाग गए। भाग। जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत करत हन हमर ब्लॉग चैनल अखिलेश एंड भारती ब्लॉग में। संगवारी हो, आज है बुधवार के दिन और अभी बज चुके लगभग संगवारी हो 7 बजने वाला है। मैं जो हूँ, ये करे झाड़ू पोछा, एकदम जल्दी पोछा करा है। ऐसा लग रहा है पोछा करते हैं रोज। हैं? हटना। ऐसा लगता है रोज पोछा करते हैं। हैं? ऐसे लग, पोछा करते, एक्सरसाइज हो जाता है। एक्सरसाइज हो जाता है। संगवारी, अभी जो मैं मोहंदी एल्बम लाए बर, कल हम ब्लॉग नहीं करे हन, सोचा था, जो हमर सगाई शादी एल्बम रहिसे, ओला सब ला शेयर कर देथन, काबर थोड़ा खाली जाए करके। तो संगवारी, एक चीज़ जो बोलना चाहता हूँ, सब कुछ देखते यार कोई, लेकिन सब्सक्राइब कोई नहीं करो। रोज मतलब लगभग 15-17 हज़ार आदमी देखते। टारगेट, मतलब ये टारगेट सोचे रहेन कि ये महीना 15 हज़ार सब्सक्राइबर हो जाही, लेकिन ऐसा लगता है कि ये लगभग 15-20 दिन होला कि इतना स्लो, मतलब 100 झन, 150 झन सब्सक्राइब करते एक दिन में। तो संगवारी हो, मतलब वीडियो अच्छा लगा तो तब कर लूँ, अगर नहीं लगा तो कोई दिक्कत नहीं है। मारथा चल बाजू वाला भाग ले। I am sorry. देख, सब्सक्राइब। एकदम लाग गए। भाग। देख, देख, किस तरह का यार। तो मैं का जानूँ यार, लाग जाही मैं। तो संगवारी, मैं कहा सब्सक्राइब कर लो, अभी जात मोहंदी में हो भैया, एल्बम लाया तो ऐसे समझ ऐसे कर रहे हो। तो देखत रहा संगवारी। ले ना, हटो ना, तब पोछा लगा। संगवारी देखत रहा ब्लॉग ला। संगवारी हो, आज बनात भारती ह इडली। अभी फिलहाल का हे, ये सांभर में का हरे? आलू भाटा का बनात हे? ये का हरे? आलू भाटा सांभर। सांभर। भाटा चटनी। टमाटर चटनी बनात हे। अउ नहीं, भाटा चटनी के है। भाटा चटनी? भाटा चटनी बनात हे अउ दाल, मतलब साथ सांभर बनात हे। ओती वो देहे रखे हे, का बोलथे वो, ओकर ये का, पेस्ट, सॉरी, पेस्ट रखे। अउ आज पता नहीं आज कैसे इस विस्फोट वाला बहिन कैसा लगा बनी। एक दिन, बनाते से नहीं हो। एक दिन पूरा विस्फोट हो गई से मन। नहीं हो रही, इस बार तो बीच में गड्ढा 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 हो गए कहा रे। वही नहीं, गड्ढा गड्ढा। जा तू यार, बोल दे। बोल रहे हैं, बोल रहे हैं। बीच में गड्ढा हो गया, मैं छरिया टाइप हो गया इसे। तो संगवारी आज पता नहीं कैसे में, आज ऐसे अच्छा वही से लगा, मतलब उम्मीद है। कहा देखा पर आमला है, हाँ दे। रात में भूख लागत रही। हैं? यही बताओ का, मस्त वाला बात। सुबह सुबह के बजे रे, 4:30 बजे, 4 बजे मोला भूख लागत कहत रहे सुबह 4 बजे। कहत रहे नहीं। जाना तो ऊपर जिमी कांदा डाल दे। ऐसे पर्रा में सुखा या पर्रा जो समझते कि नहीं। हाँ। काला बोलते। पर्रा, पर्रा का थूका लगा दे, पर्रा। काम तियारे बर तोला कह दे, बड़ काम तियार से संगवारी हो, शादी के बाद इतना काम करे लगथे, देख सकते हो। कौन कौन शादी करे बर एक ये उतावला हो नहीं, ते मन देख लियो, अब्बड़ काम तियार से भाई मन। ये देख सकते हो, जिमी कांदा। ए ले। देखते संगवारी हो, ये दू ठन गाय के दूध है, मतलब दू ठन गाय जमने देख, बछरू बीच में दिखा रहे हैं अपन, दू ठन छोटे छोटे बछरू, बछवा पीला। अभी दूध लेना है, मतलब होटल, का है, होटल में दूध आथे ना डेयरी से, ओला कम करा देन, काहे घर में दू ठन गाय है त एला टिफिन में भर के लेगहूँ, वहाँ दे टिफिन है, अही दे, में भर के लेगना है। बोलना, बोलना, का बात रे? बोलना, का बात रे? हम कुछ नहीं। मैं मोबाइल चलाता नहीं बोले। अभी ब्लॉग के पैसा आए, तेला कौन मांगत रहिसे? का मांगे हो? अभी कौन, एकदम फालतू, फालतू अभी कौन किस पैसा देवे के? का के हो? ब्लॉग के पैसा बहान देवे के हो? इतना झूठ, इतना झूठ बोलता है, इतना। अभी कौन किसे? कहाँ के? झूठ मत बोला, भाई झूठ बोलता है। भाई, ये भाई। और रात को नहीं सपना आ रही थी। अरे तो आधा रात को मोला मोर सोना का अंगूठी कहाँ है? अरे यार, संगवारी पता नहीं मैं का सपना देखत हूँ, मोला खुद याद नहीं है। अचानक ना, मतलब, सगाई होत है कि का होत नहीं वाला सपना में। ए, काकर सन होत रही तो पता नहीं, दूसरा लड़की सन होत हाँ, एकदम खूबसूरत लड़की, तोरे सन थोड़े नहीं तो। तोरे सन थोड़े नहीं रही। एकदम मस्त खूबसूरत लड़की है। और ओकर बाद नहीं, पहिना के दिस मोला, ओकर बाद का, मोला खुद याद नहीं का होत रहिसे। और अचानक नींद खुलिस ना, मतलब वो अंगूठी गंवा गे करके मैं सपनात रहे हूँ। ओकर बाद से उठे हूँ, तन एकदम पहले हाथ ला पकड़, छुए हूँ, ओकर बाद से उठाओ, अरे यार, मैं अंगूठी कहाँ गंवा गिस कहिके। तहन ओकर मोला तो वो याद आइस, अरे मैं तो नींद में हूँ, सपना हूँ ऐसे। याद नहीं आइस, मैं बताऊँ तो अंगूठी पहने से नहीं हस कि ये। अंगूठी नहीं पहने किहिसे। तहन नहीं, मतलब बाद में समझ आइस कि मतलब मैं, मतलब नींद में रहे हूँ, मतलब सपना देखत रहे हूँ ऐसे कहिके। यह नींद में चलथे। होशियारी मत मारे कर। नहीं चला संगवारी हो। आज बहुत दिन बाद सपना नहीं, नींद पड़ जाथे। संगवारी, आज की स्थिति ठीक दिखत हे, स्थिति ठीक है आज के, पर लेकिन आज न विस्फोट होए ना, काकि यूक्रेन युद्ध वाले ये हो गए ना, डाउन हो गए, इसलिए आज ठीक निकलत हे। यह देखो, ये दे, ठीक दिखत हे, पर अब खाए में पता चलही संगवारी हो कैसे स्वाद हते। सीख गे, कल से होटल जाबे, ठीक है? इडली बजबो होटल में, हैं? हैं? मैं तो होटल जाबे। तो का जाबे, खाए बर चल, तो बेचे बर नहीं जाबे। खातो कहाँ? ठीक है, चल, सीख गे, सीख गे। मतलब खुरसुल में आए तो कुछ तो सीखे हस, कुछ तो सीखे हस खुरसुल में आके, है नहीं? कुछ फायदा होइस तोला खुरसुल में आए के बाद। एक झन खात, मोला पूछे तक नहीं है, खाबे का कहिके। वाह रे पतिव्रता नारी। मोला पूछे तक नहीं है का? तो नहीं के वहाँ ना खाऊं के तो। भाई गा, भाई गा, तो मोला रुकते नहीं, दोनों एक साथ खाए थे। भूख लगा। इला सुबह। संगवारी, होटल आ गे हूँ, लगभग 11 बजे, देख सकते हो। आज बुधवार, पापा बालूशाही बनात हे, लगभग 120 के आसपास बनाथे बालूशाही। आज बुधवार तो मार्केट रथे ना, थोड़ा बहुत कस्टमर है। संगवारी हो, लगभग शाम के 3 बज गे हे, थोड़ा सा होटल से आए के बाद आराम करें। देख सकते हो, कहाँ चले घड़ी यार, घड़ी कहाँ है यार? अभी बजे संगवारी लगभग 4 बजने वाला है। और अभी पियत हन चाय, चाय पियत हन। और साथ में चलत हे का, का लगा है कहीं क्राइम पेट्रोल, कहाँ है सावधान इंडिया, क्राइम वर्ल्ड। तो संगवारी हो, पियत हन चाय अब। आज बाजार भी है और बाजार भी जाना है, मतलब आज बुधवार को, जैसे आप मतलब पता है हर ब्लॉग में बताता हूँ मैं, मतलब हर बुधवार के पता है हम बाजार से, तो बाजार भी जाऊँ थोड़ा सा। और शाम को संगवारी, शाम को ब्लॉगिंग करो, देखत रहो वीडियो ला। जात होटल है। वाह, बिल थोड़ा 5 बजे जाबे। कवर 5 बजे। 4:30 हो गए। संगवारी जात हूँ मार्केट। जहाँ कप प्लेट धो लेते, कितना मेहनत लगथे कप प्लेट, हम पता है तोला? है? मोला बर्तन मांजे में कितना मेहनत लगथे। धो रहे नहीं? कहानी खत्म, मैं जात होटल। टाटा, बाय बाय। तो जाना कभी। संगवारी, ये हरे मोरे, ये वाला छोटा वाला पल्सर। कहीं आना जाना है तो साइकिल का यूज़ करता हूँ मैं। संगवारी, 4:30 के समय होत लगभग, देखो तो मार्केट लगत हे अभी। हमर गाँव में भाजी वाजी बहुत बिकथे, पटेलवाड़ी में पूरा हमर घर के पीछे में। तो अक्सर हमर गाँव के जो बाजार है, वो भाजी वगैरह के लिए फेमस है। और अभी मुंगरेड़ी वगैरह बनत हे होटल में, देख सकते हो, बालूशाही भी आधा हो गए। मिस ब्लॉगर जात हे आधे। देखा, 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 देखा। इधर देखा ना, हमर ब्लॉग कैमरा को देखा ना। रील्स बनाए जात, रील्स, रील्स। संगवारी हो, अभी जात हन रील्स बनाए बर। यहाँ तो टिकटॉक स्टार भूत पूरा। ये छोटा वाला बक्स। बंद कर यार, बंद कर, बंद कर। बज तक के बीच में है। ये कैमरा है, मगर कैमरा, लेकिन संगवारी हो, इतना आलसी, मोला कैमरा में बनाया नहीं है, मतलब, लेकिन आज कैमरा बनाबो ही जात है। ये ला पकड़। हे कौन देखिए दुकान में? चलना भी देखल, इही का बनाबो ना जी। चल कैमरा चला जा। जात हन संगवारी, देख बनाओ दुआर में दुकान। संगवारी हो, अभी करबो शूटिंग ब्लॉगिंग के। देखो, देख सको, थोड़ा सा फ्रेम ला घुमाए थो। ये ले, देखो। ये पुराना ऐसे यार। देखी तो का हुई था? जाथे। देख, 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 देख। ये सेलेक्ट कर ले। ये कुछ सेलेक्ट कर ले, मैं आ हूँ। वन, टू, थ्री। ते बात कर। मस्त गुड्डा है वो। ऐसे संचू बाबू करता करिस हे। हाँ, ओकर बुआ ला दिस हे। मम्मी ह संगवारी हो छट्ठी में जही रविवार के, रविवार के झोंकाव? नहीं, शुक्रवार। शुक्रवार के मोहंदी गुरुजी का पका ले हे छट्ठी कपड़ा। बज गे संगवारी हो लगभग 6, 6:10। ये लाइट चालू करना है। केड़े मा अंडा? छोटे छोटे हैं अंडा। संगवारी हो, लाइट गोल हो गया, लाइट फिलहाल बंद हो गए है और पता नहीं लाइट आही कि नहीं, कोई गारंटी नहीं है। तो देखथन संगवारी हो, अगर लाइट आ गए, मतलब अगर लाइट आ जाही ना तो करेंगे ब्लॉगिंग, और लाइट नहीं तो फिर यही वीडियो खत्म करे लगही संगवारी हो। देखथन मौसम भी मतलब एकदम मतलब अरे यार, देख सकत संगवारी हो, कैसे घटा एकदम काला काला दिखत हे, ये दे। ये मोर बाड़ी पिछले बार दिखा रहे हो आप मन ला। देखो एकदम ये तरफ दुर्ग भिलाई ये तरफ पड़त हे, जो दिखत ना है वो दुर्ग वाला भिलाई ये वाला एरिया है। अभी मोर ख्याल से आशंका भी लगभग कोई दुर्ग भिलाई में होही बताहू। अभी लगभग 6 बजत हे। कल मतलब कल ब्लॉग तो कल ही, लेकिन 6 बजे पानी गिरत रिहिस का लगभग एकदम मतलब मौसम बने हे तो वैसे दिखत हे। खत्म करे ल पड़ सकथे। तो संगवारी आज के ब्लॉग के इतना ही, और वैसे मैं हाथ पे दुलार बनाए रहो। उम्मीद करथन संगवारी हो वीडियो अच्छा लगत होही आप मन ला, और कोई आज के मैं कुछ मजा नहीं हो तो माफ़ी करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।